बड़ा असकट लगत यार, साले लॉकडाउन के चलते। मैं बाहर जाके देखता हूँ का कि कितना झन बाहर निकलत ला। तो मास्क उठा लेता हूँ, का पता एको झन मिले मोला। देख लेता हूँ एको झन निकले निकला। ये टुरा मन एमर बैठे बैठे का करत हे? तू मन ए जगह आके का करत हे? अबे। लूडो खेलत हन। लूडो खेलत हन। सरकार ह लॉकडाउन करे हे अउ तुमन ए मेर आके लूडो खेलत हा। अउ ते तो बाबू रे मर गे टिकटॉक के चक्कर में। वीडियो मोर वायरल हे रे, जलवा ला देख के। लॉकडाउन मतलब क्या होता है यार? अरे लॉकडाउन के मतलब घर में रहो अउ सुरक्षित रहो, समझ गे ना बात ला? समस्या है। लेकिन तुमन तो मेर आके लूडो खेलत हवा। तो सोचत रहे सरकार ह छुट्टी दे कहिके। बड़ा समस्या है ना। अरे सरकार ह एकर सेती तुमन ला घर में रहे बोले हे, ताकि तुमन घर में रहो, सुरक्षित रहो। पहली कोरोना पॉजिटिव 10 झन रहिसे पूरा छत्तीसगढ़ में, जेमा के नौ झन ठीक हो गे रहिसे। के झन ठीक हो गे रहिसे? नौ झन। नौ झन। लेकिन एक झन बस बचे रहिसे, लेकिन तुंहरे मन असन के चक्कर में पूरा 35 झन हो गे, 30-35 झन हो गे। अब कैसे करबे कर? तो तुमन एकरे सेती बोले सरकार ह, घर में रहो, सुरक्षित रहो। तुमन सरकार के कहना मानबे नहीं करत हो, बड़ा उधम वाला काम करत हो। ए, मेर ज्ञान बांटत हो, तो तै का करत हस? और दम हे ते ऊपर मार देखा। तो बात करत हो, चढ़ के दिखात हो रे। ले। तीन। दबो दबा रे, मारे। का हो बे? छोड़ रे, छोड़ रे, का हो बे? अते का हो साले टेंगरा का साले? का हो बे? का हो बे? ये साले का हो गे? ये मैं हमर जान दे आइस, जान दे आइस हमर ला। हमर ला जान दे आइस। जान दे आइस। हाँ। तो मारा। कोरोना बीमारी ला हम आदमी अगर ज्ञान बांटे बर जाथे, कोई आदमी अगला आदमी समझा बर जाथे, तो ओकर साथ ऐसे बिहेव किए जाथे, ऐसे बर्ताव किए जाथे। तो कोरोना एक बहुत बड़े संकट है, जेला आप मन ला, हम मन ला मिल के हराना है। तो घर में रहो, सुरक्षित रहो, स्टे होम, स्टे सेफ। ते मेर दिमाग बाढ़त हे, ते मेर। दिखा तो रे। अच्छा, आप कैसे? अबे सर। कि अगर कोई आदमी ज्ञान बांटे बर जाथे, तो ओकर मन के साथ यही सलूक किए जाथे। होना चाहिए। जय जोहार।